ए राजा का हो करेजा हो ए अरे गौना तक करा लेनी आय हाय लेकिन 2-4 दिन के बाद ही जौन बहरा वियोग में हमरा के छोड़ के चल गई बानी। हाँ का करबू गौना करा के हम पैसा के भावना में बाहर चलिए नहीं। एगो काम करी काम करी कवन राउर याद हमरा के बड़ी सतावता है राजा के जी, सहारे जिया का करबू सतावता तो बड़ी आवता रह के रोआवता। रोही आवता जब जब रात होता आ तब तक राउर बात याद आवता। सपना में गेहूं नानू काटता रहू सपना में बुझाता कि अपना भोगल बनी रहुआ। अरे बाप हो अपना बानी तबे ना अपना बानी हो। ये ठंडी में एगो ढापना बन के चल थी तक कितना निमन हुई। ढपना अरे हम कमाए ना तो खैबू का ढपना में खाली रही। एगो काम करी ना ये राजा जी, हाँ कह अरे यही जा कोनो कहा ना किराना का दुकान कर लेतनी तो किराना के दुकानी में का बिकाई हो। किराना में सगरी सामाना रहेला, सजी सजी सामाना रहेला। अच्छा एक बेर फुलौना का दुकान कोइले तो रहल टूट गेल गाँव दुकानिया। हाँ फुलौना जैसन भाई कैले रहला अब कापी किताब बेचता रह बैठी के। एगो काम करी अब फोफिया के दुकान करी का पता चल जा। ना अब सीखे चलतनी ढोलक अब मुअल चाम बजाई आ खर्चा चलाई ढवड़ा जन। एगो काम करी अरे जे जियतार नहीं के पीटे तो मुअल का पीटे। हाँ कहे के बा सही बात बा जयचंद, हाँ जे जियते इतना हमके वियोग में सतावता हाँ तड़पावता हाँ वो औरी भैला के बाद का करी। सब कुछ करी घबरा जन। एगो काम करिए राजा जी, हाँ अरे कहा ना ये चोली के दुकान कर लेतनी। चोली हाँ चोली बड़ा अरे चोली बाप हो, चोली साल में एक बार बिकाला जब आवेला होली। देखा तनी आजकल चोली पर सिक्का लटक गइल बा। अच्छा घबरा जन अब टोपी के दुकान खोली ले। हे सखी टोपी लोग रोज कीनी। तुहार बलम सबसे नीमन बाड़े। हाँ जकरा बार ना रही कपारे पर नू उ टोपी कीनी लगाई रात वो में। कम से कम बियाह क के घरे त बाड़े। हाँ और हम कोला गेट पर पेंचर साटेले। वाह इनकर भतर से पेंचर साटे ले लेकिन अपना मेहरारी संगे रात त बाटे ले। बाटे ले आ केतना बड़हन भाग बाकी पेंचर साटे ले। हाँ तब वो चानी काटे ले रात भर। सबसे नीमन आई हाँ वो औरतिया अपना राजा जी से अपना बलम जी से कैसे कहतिया। कैसे कहती हो कि अपनी बना के आय हाय अरे दिल में छुपा के आ गईला बहरा तू बलम जी याद आई। अरे रोइह मत ना तो हमारो लोर गिर जाए। करे जाऊ या सताई। आय हाय याद सताई तो महबूब के लगे चल रही हो डंटा से तहरा के पैट सिखा दी है। उनकरो घरे एगो खानता बा वही मुँह अपन डांटा करे। खानता बा तब अवधेश भाई के लगे चल रही हो चाहे सगीर भाई के लगे पहुंच जाइ हो। ऊ तो भांटा बेचता रहे ऊ तो श्वास मिली तब न। फंटा ये लोग सब गलत बा तो हाकिम भाई के लगे चल जाइ हो। वहाँ के तो न्याय कैला से फुर्सत मिली तब न। हाँ वहाँ के जज नु है ना देखा- वहाँ से साथ मिली तो रोहित भाई के लगे चल जाइए बहुत अच्छा आदमी है कहीं। वहाँ के अपना बटन से फुर्सत नहीं खे। हाँ औरतिया कहतिया का कहते हो कि अपनी बना के दिल में छुपा के अरे गईला बहरा तू बलम जी याद आई। करे जाऊ या सताई बलम जी याद आई। करे जाऊ या सताई। ए हो अपनी बना के दिल में छुपा के हाँ अपनी बना के दिल में छुपा के गईला बहरा तू बलम जी याद आई। करे जाऊ या सताई।
दिग्विजय हो, ओहो तारे याद में तो हम रोज रोज तारा गिनतनी, पारा गिरता। अंगूरी पर दिन गिरतनी कि कबले तू अइब। हाँ तो अंगूरी पर दिन की निहक चटिया मत अंगूरी। हमारा दिल के जुड़ैब, हमरा हिया के जुड़ैब। ओहो तारा दिल के जुड़ाई। आ कबले अइब तो नून रोटी खाइब, ठीक है? हाँ हाँ ठीक है ठीक है। चढ़ली जवानिया में ऐसन कैला धोखा, हम न जननी ये राजा तू करब दुई लेखा। चढ़ली जवानिया में ऐसन दिहला धोखा, हम न जननी ये सैया तू करब दुई लेखा। खिया के दिल में बसा के, ए हो खिया के घर में बिठा के, ऐसन कैला तू बलम जिया दे आई, कर जाऊ या सताई बलम जिया दे आई। क्या बात हो गई, गए सारे नजारे, वो क्या बात हो गई। का हो ऐसन का गलती भल कि तू हमरा के भुला के चल गईला। गलती ना भइल, गलती ना भइल। हाथी मुंह भाई मोड़ हमरा के चल बाहर गइला। लेकिन चली अइले। राजा जी चोरी के पीछे क्या है, चुनरी के नीचे चोरी में दिल है मेरा, चोरी में दिल है मेरा ए दिल में दूंगी अपने यार में, याद में। चोरी के नीचे क्या है, चुनरी के नीचे। ऐसन का गलती भइल गईला मुहवा के मोड़ी, प्रेम प्रीति के सब भुला के गईला बहारा छोड़ी। राजा जी ऐसन का गलती भइल की गईला मुहवा मोड़ी, प्रेम प्रीति के सब भुला के गईला बहारा छोड़ी। राजा जी हो का है? बियाहे से पहले फोने पे बात होखे जियो का नंबर रहे, जियो के। खेत में मुलाकात होके और हाँ रउआ तरह तरह के क्रिया खैली। हाँ हम मकई रखावत रही, आ तू डब्बा में पानी लेके जाता रहू, आ रोज वही जब मुलाकात होत रहे। याद करी उ बात हाँ चैत हमरा के, सब याद बा। जब रउआ क्रिया खैले रहे कि राजी हाँ भाई रहे कि हम तहरा के छोड़ के ना जाए, हाँ का करबू। लेकिन अभी हाथे के हरदी ना छूटल, रउआ हमरा के छोड़ के चल गई। हाय हरदी ना छूटल बा। और अतिया कहतिया राजा जी का कहतिया, ऐसन का गलती भइल की गईला मुहावा मोड़ी, प्रेम प्रीति के सब भुला के गईला बहारा छोड़ी। अपन बना के सपना सजा के, राजा अपन बना के सपना सजा के, काहे कैला ऐसन तू बलम जिया दे आई, करे जाऊ या सताई
बलम जी याद आई कर जाऊ या सताई। राजन जी आए हाय का हो। ए अमित भैया हाँ ए प्रताप हो प्रताप अरविंद हो। हाँ बोला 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 बबुआ। एगो काम करी हाँ हमरा के हमार राजा जी के नाम के एगो अंगूठी बनवा दी। अंगूठी बनवा दी। अंगूठी लिया दी कम से कम अपना बलम जी के नाम के सहारे तो हम रहो। अच्छा अच्छा वो अंगूठिया पर का नाम लिखाई। हमारा राजा जी के हमारा बलम जी के नाम लिख दी। का नाम हो तारा बलम के हो। ऊ है कौन नाम हो। समा फिल्म प्रोडक्शन के मालिक राजन जी। अरे बाप हो राजन भाई के नाम लिखाई। हाँ अच्छा बन गईला चुपके से का कईला तू नस नस में तू लगईला समाय डाल देला परेशानी में गजब के रोग धरा दिहला ए राजा हमके जवानी गजब के रोग धरा दिहला ए राजा हमके जवानी में। ए राजा जी का हो का हो। रोता रुका हो बोली नहीं के निकलत एकरा मतलब कि तार लोर गिरता। कैसे कही अपना बलम जी देखियो के ई लोर कि कितना याद आवता। पहुंचे उनका याद में मन तो करता कि जहर खा के मर जाए। जहर खाइबू। हाँ हाँ पोछ ला ना तो बाहर गिर जाई। जब हम फैशन ऐसा सजा के निकला तारी तब महाराजगंज के लड़का हमारा पीछे पड़ जाता रहे। महाराजगंज के लड़का। अरे बाप हाकिम भाई हमें का हो आ रोहित भाई ना आई अवधेशो भाई हमें का। वो सब लोग तो अपना काम में बिजी बा। काम में बिजी बा। हाँ हाँ वह लोग के ये नहीं खा मालूम कि हमार कितना पर्सनल काम निजी बा। हाँ हाँ एकदम इजी बा। हमनी के साथे रोहित भैया हमरा बहुत मेहनत करतनी। बहुत ही सुपर स्टार कैमरामैन यहाँ के हई। और साथे साथे राजन भैया हाकिम भैया हमार सगीर भैया दोबारा गलिया दोबारा दोबारा अब तो हुए परदेसी तेरा यहाँ कोई नहीं तेरा यहाँ कोई नहीं तेरा यहाँ कोई नहीं तेरा यहाँ कोई नहीं।
राजा जी आए है का हो। राती में कितना रो तनी रौदा कितना मालूम बा। हाँ तो ऐसा न रोई हो कि तार बाती टूट जा। कहत तनी काहे बिछौना भेजता और दुखाता नु लेके बीरा हरी बाम मल। याद जब जब आवे तो हरे सैया आधी राती के एक विजय धीरेन्द्र सोची हम वही बाती के याद जब जब आवे तो हर आधी आधी राती के धातु धीरेन्द्र अरविंद दिग विजय सोची बाती के। राजा जी काहो बलम जी आए सुनिए राजन ए मोरे साजन तुरी न नहीं के टोरी बलम जी याद आई करे जाऊ या सताई ए राजा याद आई करे जाऊ या सताई बलम जी याद आई करे जाऊ या सताई। एगो सूचना बा जो निदर्दी हाकिम भाई से एगो पेस्ट मिलेला लेके लगा लिए पूरा देह बदन के तहार दर्द खत्म हो जाई। उ घरे अपना बनाओ ना पेस्ट तरौरे कलिन अपना पर टेस्ट हम ए जगह कैसे हमर लगे कैसे आई पहले क के बताई ओकरे बाद न होई।